कवि लोग कहवे कि सस बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदा सूना, कुल सूना बिना पुत्र, पात बिना तरवर सूना। गज सूना बिना दंत, घटाज सूनी दामनी। बेहताला राव कह तो घर सूना बिन कामनी। घटाज सूनी दामनी, बेहताला राव कह रे घर सूना बिन कामनी। सस बिना सूनी रैण, रात री टाइम चंद्रमा नी वे तो बाबा रात बड़ी बिरंगी लागे। सस बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदा सूना। भगवान मनुष्य शरीर बनावे और मांय ज्ञान नी वे तो वो कोई काम को कोई नी। ज्ञान बिना हिरदा सूना, कुल सूना बिना पुत्र, और पात बिना तरवर सूना, गज सूना बिना दंत, घटाज सूनी दामनी, बेहताला राव कह तो घर सूना बिन कामनी। सस यानी चंद्रमा बोले, रात री टाइम चंद्रमा नी वे तो रात सूनी लागे, मनुष्य शरीर वे और मांय ज्ञान नी वे तो वो एक पशु समान हुवे। ज्ञान बिना हिरदा सूना और कुल सूना बिना पुत्र, पात बिना तरवर सूना। दरखत वे और बिने पत्तो नी वे तो बिंगी कोई छइयां वे को हुई। ऊब हूक लकड़ो अबूझ नर, भाग पड़े पण निवे नहीं। पात बिना तरवर सूना, गज सूना बिना दंत, घटाज सूनी दामनी, बेहताला राव कह तो घर सूना बिन कामनी। घटा नाव बरसात ने बोले, बरसात बरे, बिजलियां चमके, गाजे घुरे, तो आपां ने बरसात शोभा देवे। हागे आंधी बरसात वे, रात री टेम सूता वे, और उण टेम आई परी जोरदार बरसात बरे, तो बा ई काम की कोई नी। घटाज सूनी दामनी, बेहताला राव कह तो घर सूना बिन कामनी। घर में 20 आदमी वे और एक स्त्री वे तो घर शोभा देवे। हागे 20 आदमी वे और घर में राजा स्त्री नी वे तो घर शोभा दे को नहीं। बीसूं फिरता कोजा लागे, भेरूजी रा भोपा हुजूं आधा उने दौड़े, आधा उने दौड़े। तो घर किणरा वे? स्त्रियां। लुगाई वे लक्ष्मी, तो नाव काढ़ देवे, और लक्ष्मी रे ही गुण होणा चाहिए। सतगुरु जी थाने ज्ञान बतावे रे, सुणजो बहनलियां। जो स्त्री है, बा एक मनुष्य रो नाव काढ़े, परिवार की सेवा करे, हमेशा मिनख हूं बा स्त्री एक बड़ी वे। सतगुरु जी थाने ज्ञान बतावे, सुणजो बहनलियां, परभाते बहना बेगी उठो, नित कर्म से निपटो। चाकी फेरो, राग उचेरो, और राम जी ने मोहो ये, सुणजो बहनलियां। भगवान कहवे के सुबह री टेम रे मांई बेगी उठनी चाहिए। आजकल तो चाकी फेरणो काम नी पड़े। पुराणे जको जमाना होता, पुराणी समय होती, उण टेम बूढ़कियां बे चक्की हाथे फेरती, पीवणा पीसती और रात री टेम में 5 बजे बेगी उठती, चाकी फेरती, चाकी रे हाथे भगवान रा पांच नाम लेती। तो बे ऑटोमेटिक भगवान रो एक नाम तन रे मांई और मन रे मांई आवतो। चाकी फेरो और राग उचेरो, राम जी ने मोहो, सुणजो बहनलियां। परभाते री परभाते थे मीठी राग मोहाओ। सूतोड़ो सांवरियो सुणने राजी होसी ये, सुणजो बहनलियां। एक चाकी रो गाळो टाळो और नित रो धान न्यारो। रोजीना आपां जको पीवणो पीसां। अर बींगे मांय एक मुट्ठी भर चूण अनाज चिड़िया ने नाखां तो कोई फर्क पड़े को नहीं। क्यों, भगवान आज आपां ने दिया खड़ो है। धन माल साधन संपत्ति सब एक परमात्मा रा है। आपणो तो शरीर ही कोई नहीं, पण हमेशा कर भलाई तो वे भलाई। सुबह री टेम रे मांय चिड़िया ने चूण देणो, चाकी फेरो, राग उचेरो और राम जी ने मोहो। परभाते री परभाते बहना मीठी राग मोहाओ, सूतोड़ो सांवरियो सुणने राजी होसी रे, सुणजो बहनलियां। एक चाकी रो गाळो टाळो और नित रो धान न्यारो, चिड़िया ने चुगावे जाने पुन घणेरो, सुणजो बहनलियां। एक बाटियो कुत्ते ताई करने न्यारो राखो। 20 रोटी बणावां, 10 रोटी बणावां, पांच रोटी बणावां, चाहे चार रोटी बणावां। बींगे मांई पहली जको रोटी वे बाटियो, बो अपणे वां धर्म हुया करे, गिस्ती धर्म। पहलो बाटियो कुत्ते रे वास्ते होणो चाहिए। और दूसरो जको कोई भी रोटी बणाओ, चाहे भले फलको छोटो बणाओ, बो एक आपणे गौ माता ने देणो चाहिए। एक बाटियो कुत्ते ताई करने न्यारो राखो, इतरो तो थे नेम पकड़ लो, तिरणो पड़सी, सुणजो बहनलिया। गंगा, गीता और गौंतरी और सबसे तीर्थ ऊंचो, पति वाली सेवा सबसे ऊंची, भेद बतावे रे सुणजो बहनलिया। स्त्री रे वास्ते पति हूं बढ़कर कोई चीज नी वे, और बेटा रे वास्ते माता और पिता हूं बढ़कर कोई भी चीज नी वे। माता तीर्थ और पिता तीर्थ, तीर्थ ज्येष्ठ बंधवा, बचने बचने गुरु तीर्थ और तीर्थ अभ्यागता। स्त्री रे वास्ते पति परमेश्वर रे जोड़े हुया करे। गंगा, गीता और गौंतरी सबसे तीर्थ ऊंचो, पति वाली सेवा सबसे ऊंची। अरे भेद बतावे रे सुणजो बहनलिया। जो पति है वो परमेश्वर जोड़े। पति री अगर जे स्त्री कोई सेवा करे तो हेंदे बैकुंठ जावे। काणो खोड़ो लूलो पांगळो और चाहे कोढ़ियो आंधो, जैसो ही पति मिले बिनी सेवा साजो, सुणजो बहनलिया। हमेशा जो स्त्री है, बिने काणो है, खोड़ो है, लूलो है, पांगळो, कैसो भी आपणे पति मिल जावे, तो बी लुगाई ने हमेशा पति री सेवा करनी चाहिए। पति रो कहणो सीता नी मानियो, दुख घणेरो पड़ियो। बन बन मायने फिरी भटकते, ज्याने रावण लेगो रे, सुणजो बहनलिया। हमेशा पति परमेश्वर जोड़े वे। और दो बहना ही, अब दो बहना ही सुगरी और नुगरी। बस सुगरी कांई करियो, पिता बीने मतलब बड़ी बेटी पणाई और सुगरी ने घरे भेज दी। अब सुगरी ने घरे भेजी और दूसरोड़ी छोटी बहन ही, बा देन बोली कि आपां तो पिताजी भक्ति करां और भक्ति अलावा कुछ करां कोई नहीं। पिता देन बोलियो, बेटा भक्ति बहुत दोरी है, और भक्ति बहुत दोरी है, आपां ने परंपरी है, गिरस्ती धर्म है, बींगी ओड़ एक ही नहीं करे। भाई ज्यादा हठ पकड़ लियो। हठ पकड़ना रे कारण पिता कांई करियो, बी बाई रो ब्याव में मन नहीं, जितो मन भक्ति में। पिता बाई ने घणी समझाई, पण बा बाई माने नहीं। एक दिन रो समाजो, अब बी बाई ने समझाइश करी, पण बाई नहीं मानी। आखिर में पिता देन बोलियो, भई अब बच्ची नहीं माने, तो आपां यूं करां, अच्छो कोई साधु वे और संत महात्मा वे, और बेने कह गुरुजी ने और इने भक्ति रो उपदेश दिलावां। गंगा रे तट माथे बड़ा बड़ा संत महात्मा बैठा। अब बींगे पिताजी जा परार गुरुजी आगे नमस्कार करियो कि गुरुजी, हमारे जो बच्ची है और बा आपरे चेली बननी चाहे। गुरु भी बाई ने अच्छी तरह समझाइश करी कि बेटा, भक्ति बहुत दोरी है और तू थारो घर गृहस्थी आश्रम है, वो सबूं बढ़िया है। बा बाई नी मानी, आखिर रे माई गुरुजी अच्छी तरह बीने उपदेश दियो और बीने भगवी चादर पहराई दी। अब वो माता पिता री आज्ञा ले और गंगा जी रे तट माथे माला फेरनी बा चालू कर दी। भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। भक्ति एक ऐड़ी चीज है, मात कहे गोपी चंदा, छोड़ माया रा फंदा। माया है जग ठगणी, कोई मत समझो अपनी। तेरा बाप बंगाल रा राजा, ज्यांरे बाजता निस दिन बाजा। वो नरे ही गया विलासी, बेरी खोज खबर नहीं आसी। मात कहे गोपी चंदा, तू छोड़ माया रा फंदा। माया एक विषीली चीज है, ईंगे मांय जीव है आपणो, वो माया में जीव पड़ जावे। लाख रुपया वे जण मन में जाणे 2 लाख वे तो ठीक रहे, 10 लाख वे तो देखे 20 लाख वे तो बढ़िया रहे, करोड़ वे तो अरबां माथे, अरब वे तो खरबां माथे। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालिए, पलक पलक मन और। अब उण टेम रे मांय बा भक्ति में लागी और दूसरी जको बड़ी बहन ही, बा गृहस्थी आश्रम में सासू और ससुरे री सेवा करे, अच्छी सेवा करे। और जिण वक्त रे मांय बींगे घरे गायां दुआड़े 10। अबे गायां री अच्छी सेवा करे और सासू और ससुरे की सेवा करे। कोई भी मेहमान घरे आवे तो बेने भगवान समान माने। अब बहुत ही बढ़िया अच्छी बा समझदार और बाईजी बढ़िया अच्छी तरह वे सेवा करे। अठीनूं गंगा जी हूँ चार मतलब संत महात्मा और तीर्थ यात्रा माथे रवाने होगा। अब वे तीर्थ यात्रा माथे जावे घूमण वास्ते, तो साधु वे तो एक वन में रेवे, भजन भाव तपस्या करे, जगह जगह मतलब तीर्थ यात्रा करिया करे। अब चारों ही वे संत महात्मा बठूं वे रवाने होगा। रवाने हुया बहता बहता और संझे री टेम और बीं बाई रे ढाणी वे चारों ही महात्मा पूग गया। चारों संत महात्मा बीं बाई की ढाणी जावे और बाई बेने चारों संतां ने देखिया, मन में बड़ी भारी वा खुशी मनाई के परमात्मा, आज सोना रो सूरज उगियो जो आज आपणे घरे और ए संत महात्मा और भगवान समान आपणे घरे पधारिया। बी टेम रे मांय अच्छी तरह चारां रे चार मांझी ढाली, चौपाई मांझी ढाल और बींगे माथे अच्छी तरह चादरां बिछाई दीवी। आ जाय परी गाय, बी गाय की दुआरी करी। अब ई टेम के मांय चारां ने चार मांझी ढाल दी और चारों ही वे संत महात्मा बीने द्वारे बठे बैठ गया। चारों ही संत महात्मा बीच बैठ गया और आ कांई करियो, अमूस को दिन हो, बढ़िया अच्छी तरह गायां ने दूहण वास्ते रवाने होगी। अब ई गायां री बा दुआरी करे, दुआरी करती टेम रे मांय अब इने भक्ति रे आधार माथे भगवान री माला फिरण आली और बीने वो आकाशवाणी वे और बीने पतो लागे। अब बीने ठा पड़े कि गंगा रे तट रे माथे आग लाग गई। गंगा रे तट माथे आग लागी और बे झूंपड़ियां बळणी स्टार्ट होगी। बाई मोटोड़ी मन में ज्ञान करियो कि आपणी जको बहन है और बहन की झूंपड़ी है, बा बठे गंगा रे तट माथे है। और बींगी बापड़ी री झूंपड़ी बळगी तो कोई पाछी बणावे को नहीं। अब आपरी भक्ति रे आधार माथे दूध हूँ बाल्टी भरियोड़ी और बा ले परी जमीन रे माथे कार कढ़ाई दी। अब आ कार जमीन रे माथे दिराई और बा आपरी भक्ति रे आधार माथे, परमात्मा और मेरे बहन की झूंपड़ी है, बा बचनी चाहिए। अपनी भक्ति रे आधार माथे बाई बा मोटोड़ी छोटी बहन री आपरी झूंपड़ी बचाई दी। चारों ही महात्मा बैठ बैठ मन में ज्ञान करियो रे कि भाई अब गाय दुई, बाल्टी भरियोड़ो दूध हो और दूध पूरो रो पूरो जमीन माथे खिंडाई दियो। तो इने पूछां भाई जमीन रे माथे दूध क्यों ढोळियो? ओ जे अगर आपणे खीर बणान जिमावता तो इने आशीर्वाद देता। और गाय रे जको बच्चियो है और बीने चुंगावता तो बींकी जको माँ ही, माँ रो दूध पीतो, वो आशीर्वाद देतो। पूछे भाई, और गौ माता तू दुआरी करी और गौ माता रो दूध और जमीन माथे कार कीकर काढ़ी? आ कियो बाबजी, थे क्यों चिंता करो, आपरे वास्ते और गायां घणी दुआड़े, अमूस रो मैं खीर बणाऊं और थाने मैं भोजन घणो ही जिमाऊं। गरु देन मिलियो, भाई इंगो कारण बता। तो के गुरुजी, गंगा री तट माथे आग लागो और झूंपड़ियां सब जलनी स्टार्ट होगी और मेरे एक छोटी बहन है। मन में विचार करियो भई दूजा संत महात्मा है, बे तो आपरी झूंपड़ियां पाछी बणा ले और मेरे छोटी बहन है और बींगी झूंपड़ी अठे पाछी कुण बणाई? अब उण टेम रे मांई गुरुजी बैठा विचार करे, हे परमात्मा, आपां भगवा पहरेड़ा फिरां, भगवान री भक्ति करां और आ घर गिरस्ती आश्रम में और इत बैठी बैठी आ पतो कर लियो। तो भाई इणी भक्ति बड़ी है। आपां चालां सुबह आलम ध्यान देवां, के ठा मनु ही दो ठा लगा। चारों ही महात्मा कांई करियो कि रात पासो रुकिया, भोजन जीमिया और सुबह दिन उगता ही गंगा रे तट माथे जावे। अब गंगा रे तट रे माथे जावे, जिण जगह पे जित्ता महात्मा बेरी सबां री झूंपड़ियां जल गई। बे मन में ज्ञान करियो रे भक्ति में सबूं बड़ी है आ बाई, इण जैड़ी भक्ति किंगी बड़ी नहीं है। अब सब महात्मा बीने शिरोमणि बणाई कि भाई सबां रे मांई आ श्रेष्ठ है और अच्छी, मतलब आ भक्ति में तेज है और आपां इने सबां ने शिरोमणि। सब इने चारूं मेर बैठा हाथ जोड़े और अड़दू में चारूं महात्मा बिण जगह पूगा। जद वे महात्मा बठूं रवाने हुया भी ढाणियों, बाई ने कियो, बाई, तू केवे कि भाई झूंपड़ी मैं बचाई, अब थारो उठे कांई ठा पड़ी कि भाई तू झूंपड़ी बचाई? आ बाई बोले कि जको म्हारी भक्ति है, भक्ति हूं झूंपड़ी बचे, जणा दूध री कार कढी, आ बिंगे चारूं मेर चांदी को एक कड़ो भगवान बणाई, अर बी कड़ा रे आधार माथे वा झूंपड़ी बच जाई। ए चारूं ही महात्मा जान कियो रे भाई कांई करो कि भाई जको आपां संत महात्मा जिते ही हां, भक्ति आपां भगवान री करां, तन मन हूं भक्ति करां, इंग में कोई फर्क नहीं है। पण भक्ति एक ऐड़ी चीज है, माला रा घणा ही गुटका लगावां, 100 बीण तीन एक टोसो। और गिरस्ती धर्म एक इतो बड़ो वे, अर वो आपरे नियम माथे चाले और गौ माता री सेवा करे, जानवर री सेवा करे, सासू ससुरे री सेवा करे, आए गए री सेवा करे और भगवान रा नाम लेवे, तो वो तो एक संत महात्मा रे ऊपर है। जणा चारूं महात्मा बोले कि मैं जिण जगह ढाणी में रात रिया और बा बाई बींगी एक बहन है, बा बहन री झूंपड़ी बठे बैठी बचाई दी। झूंपड़ी बचावणी बात करी और वे जिता संत महात्मा देन बोलिया रे कि बा इतनी भाव माथे और बी बाई रे कारणूं आ झूंपड़ी थोड़ी बचे। ए कियो साहब, बी बाई रो कहोड़ो है कि इण चारूं में चांदी को कड़ो है, बा दूध री कार भी कढ़ाई, दूध री कार निकाली, बींगो अठे चांदी रो कड़ो बणगो और बी चांदी रे कड़ो बणना रे कारणूं अब आ झूंपड़ी है, बी बाई रे भक्ति हूं बची। बाई रे आगे बात करी कि बाई जी, थारे मतलब अठे झूंपड़ी रे चारूं मेर कोई चांदी को कड़ो है? कि नहीं सा, चांदी बळदे कि नहीं, कठे ही नहीं है। जणे कियो भाई खोदाई करो। अब वे परीक्षा आपरी भक्ति हूं बची, जद तो चांदी रो कड़ो निकलेगो नहीं। और बाईसा रे जको थारी मोटी बहन है, बे आपरी भक्ति करे, बे दूध री कार काढ़ी है, चांदी को कड़ो मिल जी, तो बे बड़ा है, आपरो कोई बड़ो नहीं है। अब बिंगे चारूं मेर खोदाई करे, खोदाई करता पाण झूंपड़ी रे चारूं मेर भगवान कांई करियो, बिने एक चांदी को कड़ो बणवा दियो। अब वो चांदी रो कड़ो बणायो और चांदी को कड़ो देखियो और सब संत महात्मा कियो रे, ए बाई जी तो आपणे हगे कैटेगरी रा है, आपां डिग्री करी बित्ती डिग्री एरे करी। अर बाई ने बा बड़ी भारी रीस आई कि मेरी तो कोई भक्ति नहीं है। घर गिरस्ती आश्रम में बड़ी बहन है, बा झूंपड़ी बचाई दी और आपों झूंपड़ी बची कोई नहीं। अब उणी टाइम रे मांई बाई जी जठे ऊबा बठूं ये रवाने होगा भगवी ड्रेस पहरने। और बाई बड़ी बहन रे घरे आर खेड़े री माठ चढ़िया। अब उण टेम रे मांई खेड़े री माठ चढ़िया है और अड़नू बा मोटी बहन बाई ने आवता ने देखिया। मोटोड़ी बहन मन में ज्ञान करियो रे, अच्छा भाग, जो आज अपने संत महात्मा पावणा आवे। अबे बाईजी खेड़े री माट हूँ घरधकी ने आवे, बड़ी भेंट चार पांवडा हामी देवे। पधारो महात्मा जी, पधारो महात्मा जी। आ नानकड़ी बहन देन बोली, कुण महात्मा है? अब मैं महात्मा हूँ को नहीं। तो अब मैं भी मतलब गृहस्थी आश्रमधार हूँ और मैं भी म्हारो ब्याव। अब ब्याव रो नाम लियो है, अर मोटोड़ी बहन हंसी, हंसन बोले, बाई घणी गी और थोड़ी रिवी जिनमें छिन छिन जाए। मेरो कहणो करे तो तू यूं करे, तेरी भक्ति कर, और है जको भगवान भक्ति में है। गृहस्थी आश्रम में कुछ नहीं है। भक्ति एक ऐड़ी चीज है, भक्ति हूँ जन्मों जन्म ओ जको बंधन है, बंधन टूटे और जन्मों जन्म जीव ओ मोक्ष पावे। आ देन बोली, बाई तू मेरी झूंपड़ी बचाई तो मैं तो ब्याव करूं। ज्यादा विवाद कर दियो। जणा बड़ोड़ी बहन मन में विचार करियो, ज्यादा विवाद करे तो ले भाई, अब थारे बर तो कठे होधां, पण तेरा भाग्य, तेरे कर्मों तने बर मिलेला। अब तू यूं करे, सुबह री दिन उगता पाण पहलो दरवाजो है, बी दरवाजा आगे जान ऊभी रह, तने मिले बीने तू ले आ जाए। आ बाई पहले गेट आगे जान ऊभी वे, हाथ में थाल लियोड़ी, कुंकू और मोली, अरदास करे, परमात्मा और बस्ती रे में कोई अच्छो आदमी वे, बिने हाथे म्हारो संबंध जुड़े। तो एक बेमाता रा घर रा लेख लिखीजे और लिखियोड़ा लेख कदी झूठा नहीं जावे। अब उणी टेम रे माई एक ब्राह्मण जो पगां हूँ तो पांगलो और सुबह री टेम बारे माई फिरण वास्ते जाया करे। वो भी तो रवाने हुयो घरूं, बारे माई फिरने, अड़ने बाईजी पहले गेट आगे ऊभा। अड़ने में कांकरा तरनाट बाजिया, पगां हूँ बो ठिड़ीजतो बेवे। बाईजी क्यों रे बेटो, केड़ो हड़बड़ाट है? अब बाई बठे जार देखे तो वो पांगलियो आवतो दिसे। बाई के करियो, बठे जावती पाण और माथे सिर के माथे दो जूत मेल दिया। रीस आयगी, के रे आज तो ई गेट आयो, आगे हूँ आयगो तो मैं तेरा पैकड़ बुलाय दूंगा। बो देन बोलियो, बाई मैं तने कालो कह्यो नी, गोरो कह्यो नी, और तू मने मतलब बिना मतलब और कूट मार करे। आ देन बोली कि आज तो आयो है, अरे आगे हूँ आयगो तो मैं थारा पैकड़ बुलाय दूंगा, यानी तने खत्म कराय दूंगा। ओ बापड़ो बठूं अपंग पाछो घरे गियो। आ पाछी माई जावे जण बाई पूछे, बाईजी किने लाया कोनी? के लावां की है, और मने तो कोई मिलियो कोनी। और ए जको एक एवड़ लेन जावतो बेगो, वो मिलियो जण बाईसा किने लेन आवां। चलो कोई बात कोनी, दूसरे दरवाजे जार खड़ी हो जाते। अब दूसरे दिन अर वो ब्राह्मण मन में ज्ञान करियो, पहले दरवाजे तो आवे बाईजी, आज आपां दूसरे दरवाजे चालां। अब वो दूसरे दरवाजे जावे, अर बाईजी मतलब दूसरे दरवाजे ऊभा, भगवान हूँ अरदास करे, हे परमात्मा, गांव में अच्छो गुणीवान, बढ़िया बुद्धिवान वो मिल जावे तो मेरे बेड़ा पार हो जावे और मैं भी अच्छी भक्ति करूं। अड़ने वो ब्राह्मण बठूं रवाने हुयो, वो कह रे भगवान सब मिलो, पण बा बाई मने मत मिलो। अब उण टेम रे माई 4:30 बजे वही और 4:30 बजे बाईजी बठे गेट आगे आया। अड़ने कांकरा तरनाट बाजिया, बाईजी क्यो रे पहले तो गेट आलो तो बड़ा गयो। जणा बाई वो थाल में नीचो हाथ में लियो पगरियो। हामी जावे अर वो गुड़ेटा खावे। ओ के बाई म्हारी गलती होगी और आगे हूँ मैं भळे कदी दूजे दरवाजे नी आऊं। बाई भळे बीने पाछो मेलियो और आ ऊभी री, दिन उगो जिते ने कोई नी मिलियो और बाई पाछी बड़ी बहन कने जावे। और बड़ी बहन पूछे रे बाईजी किने लाया कोनी? तो सा स्कूलिया टाबर हा, स्कूल जावता। अब बाई मैं किने लेन आऊं? चलो कोई बात कोनी। पण भाई जी यूं करो, तीसरे दरवाजे सुबह बेगा जाओ, आपने मिले भी नहीं, लेन आओ। जो भाग्य में लिख्योड़ो है वो आपने अपने आप मिले। आ अरदास करे और जोतां करे, दीपक जगावे, हे परमात्मा, और ये गांव के में यो एक ही है। तीसरे दरवाजे जान खड़ी वे। 2 दिन वो लूण तपायो ब्राह्मण, ओ मन में ज्ञान करियो रे केस नी लागो। रोजीना अणगिणती रा माथे जूत लागे। तीसरे दरवाजे जावे और बाई बैठी अरदास करे, जेड़े कांकरा रा तरणाट बाजे। अर भाई जी क्यो रे पांगळी तो आ गयो। भले वो थाळ ने नीचो मेल हामी जावे, पायला रा ठेका बाजे, वो हामी कुतरा फेंके, पाणी को लोटो जळ फेंके, बाई कीने डगे। ओ देन बोलियो, मैं अब तीजे दरवाजे नी आऊं। ओ पाछो रवाने हुगो। आ पूरे दिन, दिन हुगो जिते ऊभी री, तो इने कोई मिलियो नहीं। अर मायले कानी जावे, मोटोड़ी बहन देन बोली, ए भाई, आज दिन तीन हुगा है, अर तू किने लाई को नहीं। पण आ बता कारण काई है? मोटोड़ी बहन देन बोली, तेरे कर्मा के माई जको लिख्योड़ो है, बीने तू चौथे दरवाजे माथे मिले तो लियाजे। अब तीन दफे हुया तू मने कूट कूट न धुआं काढ़ दिया। अगर आज तने मिले और तू नी लाई तो मैं तने अठूं पाछी रवाने कर दूंगा। पछे तै श्राप देजे, चाहे कुछ भी करजे, पण मने श्राप ही लागे कोनी। आ भाई जी अरदास करे, भगवान और सब मिलो, पण वो पांगळियो मत मिलो। पांगळियो के और सब मिलो, पण बाई जी आपाने मत मिलो। अड़ने वा चौथे दरवाजे आगे जाय ऊभी रवी। अड़ने पांगळियो सुबह मन में विचार करियो कि भाई तीन दरवाजे आगे बाई आवे, आपां चौथे दरवाजे वो रस्तो है, ई रस्ते चालां जो आपां ने बाई मिले को नहीं। ओ चौथे गेट आगे जावे अन बाई जी क्यो रे आपणे कर्मा में ए पांगळ जी लिख्योड़ो है, लिख्या बिना कोई दूसरो नी मिले। आ बाई अच्छी तरह हाथ में लियो थाळ, पायला रा ठेका लागे और पांगळियो को गुळेटा खावे, डर भूंडो वे। आ देन बोली, आप चिंता मत करो कि मैं आपरी सेवा करूं, अच्छी आपरी सेवा करूं और आपने कदी मैं अवड़ो नी देऊं और पतिव्रता मैं नेम पालन करूं। वो गुळेटा खावे, ओ क्यो रे नेम पालन? 3 दिन हुया है, अर आपणे तो अंटर काढ़ दिया। धोळे दिन रा तारा बताया, इणूं पतो पड़े नेम करो है। अर पांगळिया रो पेट करे गलपुड़ियोड़ो मतीरो कर दियो। अब उण टेम रे में या कने जान माडी तिलक काढ़ और ऊंचान बठूं रवाने होगी। पांगळियो क्यो रे हमें ले जान आपणे बेरा में हिरकाए। जो पाछो धमीड़ बाजी बारे आईजे को नहीं। आ बडोड़ी बहन कने लेगी देन बोली सा, ए म्हारा है पति देव। तो हमेशा जेड़ो पति मिले बिनी सेवा करनी। आ काई करियो भी पांगळिया रे हाथे ब्याव कर लियो, बाई बिनो अलग आश्रम बणा दियो और बा बठे रहणी स्टार्ट होगी। अब वो पांगळियो जठे रहतो, बी जिया बाई जी तो हाथे जाता रिया और पांगळियो दिन वेन कह दे रात तो रात कर बरते, रात वेन कह दे दिन तो दिन कर बरते। बहुत ही बड़ी भारी मतलब बा सेवा करे। अड़ने तो भगवान री माळा फेरे तन मनूं, और अड़ने तन मनूं बिंगी माळा फेरे, बिंगी सेवा करे। पांगळियो की और बेटो 3 दिन री कसर तो निकल गई, सेवा में नंबर 1 है। अब वो पांगळियो बाजा रो बजंतरी, केती जठे बाजा बजावता, जागरण जमो होतो, सत्संग होती, बठे वो ढोलक बजावतो, ढोलक रो बड़ो मास्टर हो। अब वो पांगळियो बिण जग्या मतलब जावे तो रोजीना बिने पांगळिया ने बे आगलो धणी ऊंचा ले जावता। और बा बिने साथे ब्याव करियो। ब्याव करिया बाद रे माई बा बोले कि हमारो पति है, जठे कठे भी जागण वे, बिण जग्या मैं अपना आप गाऊं और अपने आप ही म्हारे पति ने पाछो लेन आऊं। और मेरे पति रे कोई भी दूसरो आदमी नी तो ऊंचावे और नी म्हारे घरे लावे, म्हारी सेवा मैं खुद करूं। बा बड़ी भारी नेम झेल लियो। आ नेम झेल लियो, उण टेम रे में अड़ने कानजी री जन्माटू। जिण दिन हावण भादवा रो महीनो, भादवा में कान्ह जी री जन्माटो आवे। ठाकर जी रे द्वारे रे मांई मंदिर में अच्छो प्रोग्राम लागोड़ो और बी ब्राह्मण ने समाचार कर दिया कि भाई शाम में टाइम माथे आपने आणो है। अब ब्रह्मदेव ने पुगूण वास्ते बा स्त्री बठूं ऊंचाई और ले जार सभा रे मांई छोड़ दियो आपरे पति ने। पति रो हुक्म बिना पाछी नी करती। रोजीना पति हुक्म देता कि भाई अब तू थारी घरे जा। उण दिन प्रोग्राम लागोड़ो और सभा जोरदार, और उणी टेम रे में सभा ने राम सभा देखी और ओ बड़ो भारी खुशी होगो। पांगलियो मन में बड़ी भारी खुशी मनावे। ओ मन में विचार करियो रे आज इतनी दुनिया, अर फलाण जी बड़ा बड़ा आदमी भेळा हुया, बेरे चक्कर रे में बीने हुक्म देणो भूल गया। आ नी कह्यो कि भाई तू पाछी घरे जा। बा काई करियो, घर रे बारले पाड़े ऊपरों पाणी री परनाल पड़े, बी हेठे खड़ी होगी। बरसात ऊपरों बरनी स्टार्ट हुई और बा भींजे, ऊपरों परनाल बींगे माथे पड़े, बा कांपणी चढ़ गई। दूजे तो हमेशा भगवान है एक भगत रे बस में है। परमात्मा भगवान भगत रे बस में हुया करे और उणी जगह माथे और भगवान रे पद्म सिंहासन डोले। देन बोलियो, रे नारद मुनि ध्यान देवो, कोई भगत दुखी है। नारद जी कैसा एक सती है, सतवंती नार है। और बा सती है जको भगवान रे नांव रे माथे माला फेरे और बींगो जको पति है वो ढोलक बजावे, बीने हुक्म नी दियो जो बा पाछी नी जावे, बरसात में भींजे। तो जाओ भाई, बीने सती ने अपने बैकुंठ में लियो। नारद जी जार अरदास करी, सती तने भगवान बुलावे। आ देन बोलियो, म्हारो भगवान तो ढोलक बजावे, सत्संग चले, बठे बे विराजमान है। मेरो पति हाले तो मैं भगवान रे घरे चालूं। नारद जी देन बोलियो, भगवान, बा तो के मेरो पति साथ में आवे तो मैं भगवान रे घरे चालूं। तो के जाओ, मैं पति ने लाओ। ब्राह्मण ढोलक बजावे और नारद जी गया, हरि शरणम, हरि शरणम। देन बोलियो, रे ब्रह्मदेव, ब्रह्मा रा पुत्र, आपने भगवान बुलावे थाने और सती ने। ओ देन बोलियो, मैं के भगवान रो उजाड़ करियो? मेरी आ राम सभा है, आ एक भगवान मंडली है। ओ मिंदर है भगवान रो, आ ई ओ भगवान है। और आ एक राम सभा है, पूरी नगरी चाले तो मैं बैकुंठ हालां, बाकी एकला मैं हालां को नहीं। परमात्मा कियो रे सती दुखी है। तो के जा भाई नारद जी, पूरी उज्जैन नगरी है, बी शहर ने अपने बैकुंठ में लिया। अब नारद जी पूगा जको पूरी उज्जैन नगरी शहर ने ज्यूं बैकुंठ में लेगा। जणा कवि एक कल्पना करे, आठ अटोतर नौ लख तारा और एक सती ने पूरा नगर सारा। एक सती जलमी जको पूरी नगरी ने ले परी और बैकुंठ में गई। बोलिए विष्णु भगवान की।